भाई भाई में ऐसा प्यार होला। तू गावो भैया एगो अनुपमा के गीत हो जाए। अच्छा भाई अविनाश भैया ना जे हमार कसम बा एगो अनुपमा के गीत सुन के आ फिर जाए के बाद। हां आ तू ना गइबो का? हम तो गई। अरे दादा हम घरे बनी तू आ जाती थी बाड़ू। एही से तो कहा तनी हम अतिथि बनी हमरा के जाए के बा। कल हमार शूटिंग बाटे। अतिथि आवे ले अपना मन से जाले दूसरा के मन से। अच्छा आइला अपना मन से आ जाई दूसरा के मन से। पूछ ली हो ठीक पर रहे दा यही जा रहा चलावो। हां बरे भाई यही जा रहा चला अपन काम निकाल लेबे ना। चल हम खड़े हो जाते नहीं। आज समय के बहुत प्रतिबंधित बनी हो। कलाकार भी ढेर बड़े चंदन भी बड़े। कौन समय में व्यस्त हो गेलो अनुपमा? अब तारा के का बताई भैया ए बेरा हमरा से बतावल कोई नहीं। ए बेरा का हम बताई तारा के तू ही व्यस्त हो जाता रे भैया यही से लो। अभी तो चिल्लू है ना अनुपमा। ये सभा में एक तरफ अविनाश भैया एक तरफ तहरा ना हमरा भी समाज के शान हिमांशु राय जी के आज बहुभोज के अवसर पे हमने के आइल बनी जा। और ये महफिल में हर तरह के लोग ये क्षेत्र के आन बान शान हमारा विनोद यादव भी आइल बनी पुतुल भी आइल बनी। तू ना चिन्हू है ना तो लोग ऐसा शख्स हो कि तरह के सम्मान से माला माल कर दे। तो तू बड़ भाई काहे ला बड़ा परिचय करावो। हम कहे के कराई कराओ परिचय। तो कौन बात के बड़ भाई बड़े अब करा देनी नु अब कल तो फिर से कराओ चल। हम तो बहुत लोग से तार परिचय करो नहीं। तो हम तारा पीठ पीछे उनकर से परिचय बिगाड़ लेना। अरे जब करे से लभ कइलू ओ करे से परेशानी बा। ये हमारा विनाश भैया फुलवरिया में जरा बियाह में हम गई रही। रंजीत तिवारी फौजी जी बरिसवन जकरे से लभ कइलू ओकरे से परेशानी बा। बाबा बजा दी पली ए सनमी करम तारो लागे खानदानी बा। करम तहरो लागे खानदानी बा। सनमी करम तहरो अंकित सरकार जी परिश्वन हमारा दिल के टुकड़ा विलास भैया पंकज राय जी हमारा पुतुल भैया के भी आगमन भइल बा। भाई हमारा भैया के पिताजी कि हमरा पे ब्लेम लगा दी हम बर्दाश्त कर ले बर्दाश्त कर। अविनाश भैया के पिताजी पहले इनकरा के पैसा ले लेबे तब बता। अविनाश ना अभिमन्यु भैया के पिताजी अभिमन्यु दुबे जी के हम बता दे। अब हम बोली बोलो एकदम बोलो कि जे करे से लभ गइनी ओह के परेशानी बा। पहले तो पैसा ले लो ओकरा बाद हम सुनाए। तारा भी कमी नहीं के हमरा लेवे के पड़े। हमरो भी कमी बा है ने अब खिचे करे लभ कहिनी ये बंटी भैया ओह के परेशानी बा। सुनना चाहो सुन एमे हमारे कसूर नहीं खे। हां बंटी भैया एमे हमारे कसूर नहीं खे। तिगारी भाई में हमार कसूर नहीं खे। ओ कर नियत में बेईमानी बा। लभ गइनी ओह के परेशानी
छोटू राय सगरा से और तहरा के निमन से पताबा ओकर नियत में बेईमानी जरूर पता पायन कुमा ओहर नियत में बेईमानी सतीश भैया दिल्ली से बानी अखिया मिला लया वगरवा लगा लो अखिया मिला लया वगरवा लगा लो कोरा अरविंद भैया गोपालगंज अखिया मिला लया वगरवा लगा लो हमारी मोलो अखिया मिला लया वगरवा लगा लो कोरा होके उठा लो कोरा होके दुल्हे राजा हो यही घड़ी हमारा कैसे कि भैया हेने आके कहनु भाई इतना कंजूस है ना धरती पर ही एगो कंजूस पैदा होइल बा ई एकर लइका हो गई ना मिठाई खियैलस ना कार्यक्रम करलस अनुपमा हेने आवो बट रजनीगंधा क्या करे दे हमरा के आवत तारो असली याद एही घड़ी हमरा ततीत मीठ खाइल बानबा कि ए घड़ी हमरा ततीत मीठ खाइल बानबा घरवा में आइल बा हेलो हमरे करे मने एकदम ना अनुपमा हेने आओ सामने आओ विकी भैया पटना से अभिमन्यु दुबे जी हमार दुल्हे राजा हम नहीं ने तो हंसत रहो हम व्यस्त बनी बनावो जे और व्यस्त रहे एगो गाना के फरमाइश बा अनुपमा कौन तनी रीड और बढ़ जाइए हवा तो हमारा पेट भर जाइए हां डांस करो हमारा भी बचपन के मित्र ये संगीत के क्षेत्र में हमारा स्वागत करी देसु भैया भोजपुरी जगत के हमार दुलरुआ भाई जिगर के टुकड़ा चंदन यादव जी के भी आगमन मंच पे भइल बा ई परिवार स्वागत करता भाई चंदन जी के गोलू राजा के बड़ भाई यानी हमार बड़ भाई रविरंजन भैया के हम स्वागत करतनी पटना से चल के हिमांशु राय भैया के जितना मित्र लोग आइल बा सबके स्वागत बा पुतुल भैया के तरफ से अच्छा रविरंजन भैया के बोलाओ तनी 501 रुपए के पुरस्कार जगदीशपुर